हेलो। हाँ हेलो। मिराज। ना रियाज प्रेमी बोलते नहीं के भाई। मनिया कहाँ बा? कौन बोलते है भाई, के बोलता है? थोड़ा हम नाम तमीज केहू से है, बोली। भैया के नाम थोड़ा तमीज हम से है। केहू बोली, केहू बोली। मनिया कहाँ बरे? मतलब कुछ कुछ वनुआ के साथ का कर दिले बा? क्या भइल बा? वनु द ग्रेट के साथ क्या भइल, मतलब क्या हुआ है बताए ना, क्या सा, हुआ है? शादी कर ले सब। का कहता ना करे, हम छोड़ दियो ओकरा के, छोड़ देला सा। आए मतलब शादी कब भइल बा? शादी मतलब कब भइल? शादी 2 साल पहले भइला। वनु ना का भइल है दिखावती शादी, ना अपना भइल है इंस्टाग्राम पर। के मन में भरम के मन में भरम डली के हमारी शादी भइल बा, तो उ तो दूर मन के में बात भरम बा। डाली। और हाँ खाना खियावती है मनिया के माई के ऐसे ही। तेरा माई को मतलब ऐसे ही खाना खियावती है। अरे जब एक हाँ। समय के करवा चौथ को भी ऐसा ही कर भी है। करवा चौथ पानी पानी के पिया होता रे। अच्छा कहे का मतलब बा कि मान लो कि तो जब संग स्टार समय भइल बासन तो संग मेरा स्टार भइल बासन तो भूत सवार हो गइल बा तो संग मान के लो कि हैं? मेराज यूज भैया करके छोड़ बासन के कोनो के। सुनो ना, सुनो सुनो ना, दिमाग मेरा मत खराब करो, ठीक है ना? हम हमको कहना का मतलब है जब रे परिवार रे रे साथ में हिंदी है। भोजपुरी में बतिया। भोजपुरी में हिंदी में कहाँ गइली रे? कहे का कह, फाटे लगल का? भाई थोड़ा तमीज से बात करे, ठीक बा नु? हम हमरो बात करे तमीज से से ढंग आवे, कहाँ बा? ठीक बा नु? मनिया कहाँ बा? 7 दिन पहले वीडियो डालले बा ना। लाइव तो लोकेशन डाला था। ना कहीं कुछ भी करते नहीं कि ना स्टोरी डालता। कहाँ तो बावे भैया उ? का नाम अच्छा सर, ठीक बा नु? ठीक बा नु? मनी मिराज का, ठीक बा नु? मनी मिराज का आ ए मनी तोरा मिराज घर खातिर नहीं मनी करो मिला में। थी, हमरा खातिर मनिया बा। ठीक बा। ठीक बा मनिया तो बा। तो नाम नाम और फेम कमाले वास्ते अपना आपके सुनो स्टार ना। समझे लगल का? हेलो हेलो हेलो। हाँ। भैया घर पर नहीं के, ठीक बा नु? अगर मनी भैया घरे ना आइले तो ओकर जिम्मेदार सुन बंद न करे बाबू, भैया, ठीक बा नु? बाबू सुन न, सुन नु। हाँ जे ओकरा के स्टार बनैले बानू। एके संगे जे घर के आसमान दौड़ में कर, ले ठीक गइल बा? बा। सुन सुन सुन, जे हाँ। जे ओकरा के आसमान में पहुंचेले बानू, जमीन पर लियावे के भी हाल जानता। ठीक बा। अच्छा अच्छा। चुपचाप लाई बा के माफी मांगो। और मनु के अपना साथे रखो। ठीक बा। बस ई भूल बा। आखिरी तोरा जब के बात जब बोले हो जब गइल बा। मेराज ठीक भैया बा। कोनो गलती नहीं करे तो काहे माफी मांगे, काहे माफी अच्छा मांगे अच्छा। आके लाइव। अच्छा अच्छा। बहुत लोग के से पाला पड़ल, लेकिन हम अच्छा संग बादे पाला पड़ल। चल ठीक बा। साथ में काम कर तो ठीक रहे, आज काम कर छोड़े वाला खराब हो गए। काम कर छोड़ दे बा। तब अच्छा चल, वादा कर के तुम वादा निभावता संडे। मतलब अच्छा तुम बहुत जल्द ठीक तुम हेलो हेलो, झूठा तुम सा। थोड़ा तमीज से बात करे, ठीक बा नु? ना तो हम फिर तमीजे से बतियाओ तनी अभी। ठीक होना हाँ, तो बदतमीजी अभी तो देखले नहीं के बाबू। का मनिया करबे मनिया माफी तू नहीं के मांगी। परिवार पे जौन करे पापी। कोई जौन खड़ा कोई फाड़े से, ठीक बा नु? अच्छा चल ठीक बा। ठीक बा। तो ये बात बोल रहे चल, अब देख का होता।